बड़ी गर्मी हो रही है भाई। अरे, कित जा रहा था करसन? तड़क्यां तै दिखा है कोन्या भाई। भाई, बाजार में गया था, कपास खातर स्प्रे ले आया हूँ। अच्छा, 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 स्प्रे ले आया। ए गुंजन। हाँ बाबू। बेटी, एक कप फालतू लाइए चा, तेरा काका भी आ गया। ले आई। ए भाई, घणे का आया होगा यो तो। भाई, सब क्यां महंगा हो रहा है। 1200 रुपये पहले ले आया था, वा मार दी। अर या आई सै 1080 रुपये की। भाई, महंगाई का तो नाश हो रहा है, बेरा ना कित तक जाके डटेगी। के करां भाई, खर्चा लगावांगे जद ए किमे खेती में बावड़ेगा। भाई करसन, जब तै तन्नै यो काम धाम संभाला सै ना, मन्नै तो बेरा ही नहीं पड़ता भाई, के लागे सै, के आवे सै, के जा सै। बाबू। भगवान इसा भाई सब नै दे। हाँ बेटा, ल्या। ए ले, इन्हें ले जा प्लेट नै। हाँ। भाई, यो अपणा खेती बाड़ी का ए काम सै, जै यो ही ना करांगे तो फिर खावांगे के? ना, ना, सही कहे भाई। एक बात बता, तन्नै करणा, चिंता तन्नै, भाई की तो तन्नै मौज कर रखी। भाई, तू बहुत कमा लिया, पूरी उम्र कमाया सै, इब कोई दिन आराम भी करणा चाहिए। मैं तो परमात्मा तै न्यू कहूँ हूँ, परमात्मा जब भी जन्म दे, बस तन्नै मेरा भाई ए बणा के तारै। ना, ना भाई, खुशनसीब तो मैं सूं जो मन्नै तेरे जैसा भाई मिल्या। अरे करसन, इब भाई ये खेत में मार के आणे भी पड़ेंगे। हाँ भाई, बस चा पी कर ये मार के आऊंगा। अरे एक बात बता, तन्नै ओट रखी सै, ये दोनों बराबर के हो रहे हैं, इननै ले जा, इननै भी काम कै ला। भाई, जनक के तो पेपर चाल रहे हैं, फिर वो तैयारी क्यूकर करेगा? अरे एक बात बता, जनक के पेपर चाल रहे हैं, मनोज नै ले जा, मनोज मरवाया होगा। हाँ, या बात तो ठीक कहवै है भाई, मनोज नै ले जाऊंगा। और के? अरे मनोज। हाँ बाबू। अरे उरै नै आ। आया बाबू। हाँ बाबू। भाई, तेरा काका लिया है ये स्प्रे, अर जाके तेरे काका गैल इन्हें खेत में मरवा आ। बाबू, आपनै बेरा है मेरे पेपर हैं, मैं तो पढ़ण लाग रहा था। हाँ, एक दो घंटे में छूट गया तेरा लेफ्टिनेंट का कोर्स। चुपचाप अपणे काका गैल चल्या जा, समझ गया? जा भाई, ले जा इन्हें। ठीक सै बाबू, चल काका। चल बेटा। मैं भी एक बार चौपाड़े में नहा आऊँ, मार आऊँ थोड़ी तासां की बाजी। ए गुंजन, बेटी, मैं थोड़ा बाहर जाऊँ हूँ। जनक। हाँ माँ। बाहर ना लिकड़िए। के हो गया माँ? वो था के, वो तेरा बाबू सै ना कमाऊ पूत, न्यू कहवै था जनक नै ले जाऊंगा मैं खेत में। माँ, मेरे तो खेत खात का काम ना होवै। अरे ठीक सै, वो ले गया उसनै मनोज नै, पर तू आड़े रहिए। कदे न्यू कह दे, मैं चलूंगा बाबू। मैं कुछ ना कहूँ, मन्नै तो जोजो भी जाणा है, काम सै। ठीक सै, वा टींगरी घरां कर लेगी, अर वो मनोज गया खेत में। बेरा कोन्या तेरे बाबू कै क्यां का भूत बड़ रह्या सै। हाँ माँ, तू सही कह है। आजकल बाबू ताऊ के पीछे लाग्या रह है। भाई भाई, सारे दिन भाई भाई, मेरे कने भी किमे ना पूछता। ठीक सै, तू अपणा आराम कर, अर जो चीज चाहिए ना, पैसा दे ली, मेरे पै ले लिया कर, तेरे जोगे तो मैं रखूँ बेटा। ठीक सै तो माँ, तू मन्नै 1000 रुपये दे दे, जोजो जाणा है फिर। पेपर तो कोनी भाई तेरा आज? अरे माँ, पेपर कोनी, वो कोकला का बर्थडे है, उसकी पार्टी में जाऊंगा। ठीक सै, ल्या दूंगी पीसे, और दो तीन समोसे मेरी खातर भी ल्याइए। ठीक सै, ल्या दूंगा, तू जिक्रा ना करिए, ना वे फेर करेंगे टैं टैं। अरे मैं बाळण नै जिक्रा करूँ थी, खा लेंगे अपणा माँ बेटा होटल में बैठ के। ल्या दे फिर। मैं उन्नै रसीद दूँ सूं। कोकला जरा फोन कर लियो, बता दियो उसनै। हेलो, अरे मैं आऊँ सूं, हो गया जुगाड़। 1000 रुपये हो गए मेरे धोरै, किमे तू कर लिए इबे। यो आया 10 मिनट में। अरे मैं ना ना कहूँ, तू के नहावैगा? आजा बाहर नै सैड़ दे। गुंजन। हाँ काकी। न्यू कर, मेरी आंगली में दर्द सै, आटा छाण के रोटी पो ले, तेरे काका होर भूखे बाणे गए हैं खेत में। पर काकी, काल का मेरा पेपर है, ये रोटियां में तो घणी वार लाग जाएगी, इतना टाइम कोन्या मेरे धोरै, मन्नै पढ़ाई करणी है। कौन सी चूल्हा पे पोणी है, गैस पे रोटी पोणी है, अर फिर पढ़े जाइए सारा दिन, और काम तो मन्नै करे राख्या सारा। काकी, साबत दिन काम में मैं लागी रहूँ, मन्नै तो पढ़ण का टाइम ना लागता, और जब पढ़ण बैठूँ तो आप काम बता दो। ये मन्नै तो एक काम कहा सै, रोटी पोण की, और पेपर नै के डीसी का पेपर सै, इब लागेगी नौकरी, धंधा क्यों नहीं करा नी बावली। टूक खाण नै मिल रहे बस थोड़े से, न्यू सोचा काकी रोटी पो के देगी। काका, देखी बहुत घणा हो गई, मन्नै पढ़ना है। अरे इब्ब की तो हो गया, 1.5 किल्ले में और बच रही है भाई, वा मार कर फेर पढ़ लिए, तन्नै कितना पढ़ना है। काका, उस जनक नै लेके चले जी। अरे भाई, वो भी पढ़े है, तू भी पढ़े है, फिर स्प्रे कौन करवाओगा? सारे काम मैं करे जाऊंगा के? अरे के करे है? मैं तो के करूँ थी, तू रह अर कमाऊ एक, मेरी के जरूरत सै काम करण की। के बात, न्यू क्यूकर बोल रहा है तू? न्यू बता कि मैं भाई, भाई, भाई करके पेट में बड़न हो रहा सै भाई के। अरे तन्नै ना बेरा सारी बातां का। ना, मन्नै ना बेरा, मन्नै तो कई बै न्यू शक हो सै अक या छोरी तेरे नाम की सै के, अक तन्नै ब्याहणी सै। इसके दो बालक सै, याद रख, अर अपणा एक। अरे तू बावली हो रही सै के? यो सब दिखावा करना पड़े सै। फिर इतना दिखावा करण तै के यो सारी जमीन तेरा नाम करवा देगा? इसके दो बालक सै अर दोनों होशियार, अर अपणा एक, अर काम करे सब तै ज्यादा तू। अरे तो अपणे जनक खातर करण लाग रह्या हूँ यो सब कुछ, तू के जाणे, बैठा बैठा न्यू ही खुआउण लाग रह्या हूँ इननै, न्यू ही भाई भाई करण लाग रह्या हूँ। देख, ये इसा काम कर दूंगा, अपणा जनक पूरी उम्र बैठे खाओगा। हाँ, मन्नै तो न्यू लागै सै अक जनक का नाम एफडी करवाओगे, ये बैठा खाओगा। दाणे आवे सै खेत में तै, वही पढ़ाई पे लाग जाए खर्चा, करवाओगा यो बैठा खाण आला इंतजाम। अरे न्यू समझ ले, एफडी ये करवा रखी है। भाई तो बैठा दिया, उसनै हिसाब किताब का क्यां का ना बेरा, सारा हिसाब किताब मेरे हाथ में सै। मैं चाहे एक बरतो, चाहे लाख बरतो, वो तो हिसाब लेता कोनी। अरे इतना अपणा जनक कामयाब हो जाएगा, फिर हमनै टेंशन क्यां की है। छोरा आवा। काकी, रोटी बना ली के? बना ली गुंजन नै। के काकी, गुंजन कन क्यों बनवाया करो? वो आधी काची आधी पाकी छोड़ दे, खाण में भी स्वाद ना आवे। किमे करेगी जिबे सीखेगी, ना तो फिर आगे गाल दुआवेगी। अरे यो घर सै, होटल कोनी, काची पाकी जिसी मिले ना उसी खा लिया करो। हम भी तो खावां हां, म्हारे तै के मना होता। जा, हरी मिर्च छौंक राखी है, रोटी पो राखी। परांठे चाहिए इसनै, आलू भरमा पराठे। ना, पो राखी, रोटी खा लेगी। चल तू भी खा ले। ले, ले दे घाल के है मन्नै तो। तन्नै क्यों बनाई रोटी? तो और के करती भाई, मैं तो पढ़ण बैठी थी, काकी आगी, रोटी बना। अरे या सब्जी भी ना बनाई। तगाजे तगाजे मिर्ची छुकी, खा ले। रोटी भी इतनी छोड़ राखी। आज, आज खा ले। एक बात बताऊं भाई, मैं जब भी पढ़ण बैठूं ना, तो काकी आके काम की बता दे। मन्नै पढ़ण तो देती ए कोन्या। मेरे गैल भी इसी बन रही है, कुछ भी काम हो, यो काका आके मन्नै कह दे, और वो जनक खाली बैठा है। हाँ भाई, तू सही कह, उस तै ना कहते काम की। आज भी सुबह लिकड़या था तैयार होकर नै, और नू नी बेरा कित गया है, और उसका तो पेपर भी कोनी आज। के बताऊं बेबे, सर का ताज बना राख्या होता। अरे मनोज, रोटी खा कर यो डांगरां खातर हरा काट दिए भाई। ठीक सै काका, देख लिए। कोई बात ना भाई। बेरा है कि रोटी खा के पढ़ूंगा। हम बाबू तै तो कुछ ना कह सकते हैं, और आज माँ होती तो बात ए न्यारी थी। कोई ना भाई, तू खा ले रोटी, न्यार मैं कटवा दूंगी ला कै। वो जनक कित रह है, तड़के का मन्ने दिख्या ना है। वो जोजू गया स्याणा। अरे जोजू के करे था, आपणा पढ़्या क्यों ना? सौ काम सै बालक ने, सारे लिख के जावे के उड़ै बस में चढ़ूंगा, उड़ै उतरूंगा, उड़ै बैठूंगा, उड़ै खड़्या होऊंगा। अरे बाहर भीतर के काम तो मैं कर ल्यूंगा, उसका काम सै पढ़ना, पढ़ लिख कर नौकरी लाग जाएगा तो म्हारी भी जिंदगी सुधर जाएगी। ये देख, दोनों भाण भाई किस तरह पढ़ण लाग रहे हैं, काम भी करवा ल्यां, लेकिन पढ़ाई ने कोन छोड़ें। ये किते ना लगे। किरसन ने। घूम आया भाई? अरे घूम के तो के आणा था, चौपाड़ में बैठा थोड़ी देर, ठीक। ताश खेल आया। ठीक करया, अपने टाइम पास करण खातर और के करा आदमी। गाम में घूम आवे, के मैं तासां की एक आध बाजी मार आवे, काम तो मैं कर ल्यूंगा। टाइम कट जाए है इस तै। चा बना दूं ताऊ? हाँ बेटा, चा तो बना ए ल्या। तड़के घरां ए पी के लिकड़्या था एक प्याली। अरे, तू कित घूम्या है भाई? बस जोजू ताईं गया था ताऊ। जोजू? अरे भाई, जोजू के काम था? आज तो तेरा कोई पेपर भी ना था। वो भाई के मैं काम गया था। अच्छा, अच्छा। ये थैली में के लिया है भाई? इसमें तो वो यो सर्फ मंगवाया था, वो खत्म हो रहा था। ल्या मन्ने दे दे रे। बेटा, एक काम करया कर, ये घर के काम ने तो देखणिये हम भतेरे सां, कर लेंगे। तू अपना पढ़ाई पे ध्यान रख्या कर, पढ़ ले, किते ढंग की नौकरी लाग जाएगा। जा, ठा ले अपनी किताब, देख वे दोनों भाण भाई लाग रहे पढ़ने। ठीक सै ताऊ। भाई, ये छोरे का पढ़ाई में कम सा मन लाग गया है मेरे ख्याल। ना ना भाई, पढ़ाई में तो इसका पूरा ध्यान सै। वो तो इसकी माँ एक आध काम कह दे सै तो कर दे सै। मैं तो इस ताईं काम की भी ना कहता। इसा है किरसन भाई, देख, हमने तो अपना दोनों भाइयां ने रल मिल के टाइम काट दिया। इब टाइम चाल रहा है खराब। आज भाई ने देख के भाई राजी नहीं। बालकां का ध्यान राखना बहुत जरूरी है। थोड़ा ध्यान राख इसके ऊपर। हाँ, या बात तो ठीक कहो भाई। ले आगे तो और ध्यान रखां भाई। हाँ। होक्का भर ल्या दूं भाई एक? ल्या। देख ले, इब भी नू कह किते काम गया था। देख ले माँ, मेरे इस ताऊ ने, घरां बड़्या कोनी, जै पहली हो। अरे भौंकण दे, दिन से बूढ़े भौंके सै। के भौंकण दे माँ, वो ना मान्या करे, गाम में तै निकले जै पहली बिल्ली राह काट दे, वो काम करे है यो। डट जा, थोड़े दिन डट जा, तेरा बाबू भगत सै बड्डा भाई का। और या भगत है, ये थोड़े दिन में छोरी ब्याहनी पड़ेगी, जब कित तक ही करोगे? और मैं तो कुएं का मैं मारूंगी डाक, जे तेरे बाबू ने खर्चा ला दिया तो। तू मर गई तो यो मेरा बाबू मन्ने मार देगा जीमते जी। यो ताऊ और बाबू और दोनों ये। मेरा बेटा, मैं तेरे कान देख के जीऊँ ना, तेरे ताऊ और के लक्षण देखूँ ना, तो इब ना कदे की फांसी खा जा। माँ, न्यारे होने की बात कर लो ना, एक अपने लिए काम हो ना, खर्चा लगेगा अपना। न्यारे भी होवांगे, सारे काम होवांगे। किमे काबू साचा कर लिया, आज तेरे बाबू की देख लिया उठ बैठ, न्यू कह सै, ऐसा काम कर दूंगा मैं, अक जनक सारी जिंदगी बैठ्या खाओगा। कदे करेगा ऐसा काम? सब दिन। मेरी हाँ में हाँ रख्या कर। मैं तो हाँ में हाँ रखूँ माँ। मैं आप ले ल्यूँ खींच के इन्हें काम में टींगरी ने तो, और टींगर तेरा बाबू कोन टिकण दे, मैं बनवाऊंगा इन्हें लेफ्टिनेंट। ठीक सै, मैं समोसे घाल लिया बने, ना वे भीतर ना आ जाएंगे फिर। और समोसे नहीं मिल जाएंगे, ठीक सै जाऊँ। घाल लिया। किरसन भाई, मैं तेरे आगे कहा करता ना कि छोरे पे ध्यान दे ले, यो आवारागर्दी करे सै, पर तन्ने भी नहीं सुनी मेरी कद्दे। भाई, हमने तो कोई कमी छोड़ी ना, तीनों बालकां पर बराबर ध्यान दिया है। इब यो फेल हो गया तो बता हम के करां, हमने तो किमे कमी ना छोड़ रखी। अरे जनक बेटा, तेरी फीस नहीं जाया करती, अक तन्ने मास्टर ढंग तै पढ़ाया नहीं करता, के कारण रहा तेरा फेल होण का? फिर के हो गया ताऊ? हो जाऊंगा पास, फिर दे दूंगा पेपर। अरे डट जा तू, घणे सवाल जवाब ना करे। ठीक कह है तेरा ताऊ, तेरे ऊपर खर्चा ला रख्या है, अर पास ना होवेगा तो फिर? फिर क्यों पाछे पड़ रहे हो छोरे का सारे जने? फेल तो होया सै। बहू डट जा, पाछे ना पड़ रहे, हमनी का भविष्य दिखे है। माँ ने इतनी चिंता हो कि मेरा बेटा सांझ ने रोटी क्यूकर खागा, बाप ने चिंता या हो कि यो जीवन भर रोटी क्यूकर खागा। बेटा बताऊं, जो बालक अपने माँ बाप के स्यामी इतना बोलण लाग जा ना, उस तै कम में उम्मीद होया करे। ये किस तरह पास हो गए रे? ये किमे न्यारे पढ़े थे के? अक किमे न्यारे स्कूल में गए थे? काम भी करया करते घर का अर पढ़या भी करते। फिर? तेरे ताईं काम की कही कदे हमने? इसने के काम कोनी करया, यो के ठाली रहा करदा? ए बोड़िया, कड़े तीर मारे इन्ने, काम की कहते, न्यू कहता मैं पढ़ूं हूँ, मेरे पेपर हैं, और मैं इनके पेपर होते हुए भी ना भेजा करता, जा रहा है अपने काका गेल काम करा। यो फेर भी देख बढ़िया नंबरां तै पास होया। फिर ये खेत में काम करया करदे, इसने शहर का कोई काम होंदा उसने भेज दिया करदे। हाँ, शहर में इन्ने बो राखी थी मटर। डट जा बहू, तेरी जो या मेर लेण की आदत सै ना, ये इन्हीं का नाश कर रखा है। भाई जनक, एक बात बता दे, तन्ने जब पढ़ना सै तो वा बता दे, हम तेरे ऊपर खर्चा लावां, अर ना ए पढ़ना है तो क्यों तू टेम खराब करे, अर क्यों पीसे खराब करे, अर क्यों हमने टेंशन देवे? फिर मैं के एकला फेल होया हूँ, घणे फेल हो रहे हैं। अरे हमने ई देश का ठेका कोन्या, ठेका तेरा सै। छोरे, यो जो तू आड़ा आड़ा देखे है ना, यो तेरे पतन का कारण सै। आजकल के बालकां के छोटे बड्डे की कत्ती शर्म नहीं रह रही। हाँ भाई, इनने देश का ठेका कोनी, तेरे गेले खसिया सै। चल। भाई कृष्ण, एक तो भोड़िया ने समझा, मेर लेण का टाइम होया करे। अर भाई जो हो गया हो गया, इके किते फार्म वार्म भरवा दे दोबारा, हो जाएगा पास। हैं? देखां हैं भाई, फेर भरवावांगे। हाँ। घरां थोड़े बैठा के रखांगे। ना, बिल्कुल। हाँ भाई, तेरी के करण की सलाह सै इब? बाबू, मेरा तो एक ही सपना है फौजी बनण का। मैं तो एकेडमी में जाके तैयारी करूँगा। अर बाबू, मैं डॉक्टरी का कोर्स करूँगी। ठीक सै बेटा, जाओ तम कर ल्यो काम। करांगे किमे न किमे जुगाड़, घर में तो पैसे सै नहीं। अर भाई, एकेडमी में अर इमें डॉक्टरी के में रुपये तो घणे लागेंगे कृष्ण। भाई, किते न किते इनका जुगाड़ तो करना पड़ेगा। देखांगे भाई, सोचांगे इनके बारे में भाई। नहीं, सोचना के है भाई, यो तो करना ही पड़ेगा, बालक तो भेजने हैं। भाई, कहे तो कोनी हो सबके में, उस खातर जुगाड़ भी होना चाहिए, घर का ब्योंत भी होना चाहिए, पैसे लागे हैं इन सब कामां में, बातां तो कोनी होते। अरे कृष्ण, मन्ने तो यो घर बार छोड़े पाछे, लेण देण छोड़े पाछे, सारे गाम में तेरा ही व्यवहार फैल रहा है, मैं तो कदे किहे धोरै जाता नहीं। तो भाई, मैं पैसा ने बर्बाद करण लाग रहा हूँ के? मैं भी घर के कामां में खर्चा करदा हूँगा। अरे तू छो क्यों माने है भाई? छो ना मान्या करे। तो भाई मुंह तै कह दे सै, अक भाई इनका यो कोर्स करवा दे, यो करवा दे, मन्ने बेरा है के बीत रही है, किस तरह घर चाल रहा है। तन्ने तो भाई कोई टेंशन सै कोनी, तेरे ताईं मन्ने कई हाज लगे एक पैसे की भी। मैं आप तोल सोल करूँ, मन्ने बेरा है। कृष्ण, जब माँ बाबू गए ना भाई, तो इतना अकसा था। टेंशन तो कदे मन्ने तेरे ते भी ना आण दी भाई। खैर, कोई बात ना, देख लेंगे, जिसा होगा, जिसा परमात्मा सुख रखेगा। ठीक सै भाई, देखांगे, जिसा ठीक लागेगा, उसा मैं कर लूंगा। ठीक सै भाई। ठीक सै, वो मेरा काम है। हे परमात्मा, देख, जिस भाई ने कदे मेरे स्यामी आवाज नहीं काढ़ी, आज आराम तै कह गया, तन्ने तो कोई टेंशन सै नहीं। अरे मेरे परिवार की मन्ने टेंशन ना होगी तो और किसने होगी रे? देख्या माँ, क्यूकर मेरे पाछे पड़ गए। एक का पेपर में फेल होया हूँ, फेर भर दूंगा फार्म। मैं जाणू हूँ बेटा, या सारी कमी तेरे बाबू की है। उनका धोरे बैठा रहा और उनका मैं मिल के धमकाए गया। न्यू नहीं अक छोरे न्यू ना कहो, जवान बालक सै, तेरा के सोच जाएगा। वे कौन से पास हो जाते माँ? उनके कमरे में नकल पड़ी थी, मेरे कमरे में नकल ना आई। शुरू में फ्लाइंग आके बैठ गई। अरे मन्ने बेरा सै ज्यूकर पास होए है, फिर के करूं? मेरी तो तेरे पे आस थी और तन्ने मेरी नाक कटवा दी। कौन सा कुआं में पड़ूं? क्यों हो गया माँ? इब तू भी मन्ने सुनाओगी के? हो जाऊंगा पास है, भर दूंगा फार्म है। आपके बालकां की चिंता है भाई, सुनना तो। के कहूँ थी? कहाँ के थे? एक नै तो कोचिंग करणी है, फौज की तैयारी करणी है, न्यू कहै अकेडमी में जाऊंगा। अर वा छोरी न्यू कहवै है, मैं डॉक्टर का कोर्स करूंगी। अर म्हारे बाळकां की कोई चिंता ए कोनी। अच्छा, म्हारला घास ढोवैगा आड़ै? न्यू तो कोनी कहवै। कोई ना भाई, जनक फेल हो गया तो इबकै ध्यान दिए, पास हो जाएगा। ये बात तो कोनी करै बस। आप आळे बाळकां जे करां। वो बणैगा मेजर सूबेदार अर वा छोरी बणैगी एमबीबीएस। पागल हैं हम, आड़ै धंधा पीटांगे। काम का टोला करता ना, दाऊं खाट में बैठ्या बैठ्या होक्का पाड़े जा, दाऊं चौपाड़ में जाके ताश खेल आवै है। कोर्स करवा दियो इनका, जणू पैसे ऊपर तै पड़ैं। कोई जरूरत कोनी रपिये लगाण की, हम रपिये लगावांगे ना तो म्हारा छोरा सै। आज तो ये कोर्स पर रपिये लगाण का है, अर तड़कै तू काळा पै धोळा लिखवा ले, इस छोरी नै ब्याह होगा ना या नौकरी लागी तो बहुत धन देके ब्याहणी पड़ेगी। मैं भी बता दूं हूँ, एक रपिया कोनी लगाऊं इन पर मैं, अपणा कमाओ और करो। रहण दे नै, तू सूधी छिपकली, उसनै कहंदा भी कोनी। अब तू तेरे नै संभाल ले, मैं मेरे नै संभाल लूंगा। अरे तो एक रिंगट सै, के करूं, के करूं? सै कोई जवाब? जा कह दे नै इतनी हिम्मत सै तो। अरे कहूंगा, डट जा, थोड़ी थ्यावस ले ले। तू देखिए, इसा जवाब दूंगा, उसके मुंह में तै बोल भी ना पाटैगा, मुंह कान्नी देखता रह जाएगा। रहण दे, भाई भाई करै, इसा डर लागै जणू तेरै डोगे मारै सै वो। अरे डर ना लागै, दिखावा करणा पड़ै सै, ना न्यू कहैगा अक आप आपके बाळकां पै ध्यान दे सै, म्हारी तरफ तो किमे ध्यान ए कोनी। दिखावा दिखावा में छोरा रख लिया फेल। या तो इसकी कमी है, मन्नै इस पै इसी झुंझळ आवै, इसकै दो धौल मारूं। हाँ, गंडासा ले ले अर काट दे इसनै, अर फिर उन्हां आळ्यां नै पाळ दिए। जै यो पास हो जांदा आज, तो मन्नै क्या नहीं उनकी बात सुणनी थी, मन्नै के करणा था, मैं अपणै एक ओड़ ना होता। हाँ, वो तो सही कहवै है, जे क्यूकर बोलै था पटर पटर, ना के हिम्मत थी उसकी। इसा पटर पटर उड़ै लिख कै आया, वो पेपर में पास हो जाता। इब हो जाऊंगा पास बाबू। न्यू कर। तो के जाएगा, किमे ले दे कै, किमे सिफारिश लगवा करवाणा पड़ेगा। मेरी बात सुन, अगले नै जवाब दे दे, न्यू कह मेरे पै रपिये कोनी भाई, थारी कोचिंग पोचिंग करवाण नै। इब मन्नै देख लिया इनका, के विचार सै, के ध्यान में। कपड़े पहरे हांडै सै, चश्मा उतरण कोनी देंदा, धोती की प्रेस कोनी टूटण देंदा, छोरे नै लगा दियो नौकरी, छोरी नै बणा दियो डॉक्टरनी। इब मैं तड़कै परसूं मैं इन ताईं सोच समझ कर इसा करारा जवाब दे दूंगा, अक ये इनकै अर आपां अपणै। ना इब इनकै खर्चा आवैगा अर आपां कर्जे तळै दबांगे। क्यों? लेण देण गाम में मैं करूँ हूँ, लोग तो मेरे धोरै आवैंगे ना। रहण दे ना, कर्जा तळै कोनी दबै। आप जिसे लत्ते ल्यावै सै, उसके ल्यावै सै। ल्याए बोड़िया, मेरा दिए वो कुर्ता कृष्णा पड़ा बरगा ल्याया उसा। अरे मेरा भी किमे प्लान सै, जब मैं यो सब किमे करण लाग रह्या हूँ। एरोप्लान सै तेरा तो, ऊपर ऊपर उड़ेगा। देखिए तू, दो दिन में तन्नै बेरा पाट ज्या, मैं के करूँ। कोई बात नहीं, देख रहे हैं के घोड़े नाथेगा दो दिन मैं तो इसके ऊपर सब किमे गुद्दड़ लाद राखे थे, मैं कह्या यो किमे कर लेगा। यो तू उरै बैठे रहेगा ना, इतनै तेरा बाबू न्यू झाड़ पीसैगा, जा बाहर हांड आ। हांड हांड कै तो यो हाल हो रह्या है, ना पास ना हो जाता। ये पैंडा छोड़ेगा छोरा का? तू थोड़ी कम सपोर्ट लिया कर इसकी। या के सपोर्ट होई स्याणा, बाळक नै धमकाए जावै। रुक जाओ ये भी थोड़ी देर, वे भी सुणते होंगे। पाछै कर लिया, किमे करोगे वे। ये हमनै तळेंगे सुण कै। घणे दिन रह लिया भाई भाई करके नीची खींच के। तेरा ही पता था भाई। अरे तो मैं तो इसके कारण कर रह्या था यो सब ढोंग। ठीक सै माँ, यो मेरा बाबू मन्नै ना जीण दे कती भी। देख, देख किसा गुस्सा आवै है, जणू तो हमनै कमा के खुआता हो। जवान बाळक सै, न्यू पाछै थोड़ी पड़्या करै। न्यू कहूँ सूं, इसका और भर दे फार्म, अर कोई बढ़िया मास्टर धोरै इसका ट्यूशन टाशन ला दे, जो कामयाब हो जाए छोरा, अर उन्नै दे दे जवाब। अरे उन ताईं तो जवाब दे दूंगा, यो किमे जै ट्यूशन टाशन की भी कहवै तो, इब मैं ट्यूशन भी लगवा दूं और फिर ना जागा तो? आखिरी बात सुण ले स्याणा, जै तन्नै वो बाळक भेज दी किते बाहर पढ़ण नै, तो तू तो के बेरा न्यारा होगा कि ना होगा, मैं नहीं रहूंगा अड़ै टूक घालण नै, देख लिए। अरे कित्ते कोनी भेजूं उननै, मैं बावळा सूं के? अपणा जनक घरां बैठा रहोगा अर उननै ट्यूशन पर भेजूंगा अर अकेडमी में भेजूंगा। भरोसा कोनी तेरा, भाई आळा हो रह्या तू तो। अरे एक रपिया कोनी खर्च करूं उन पै, उननै जवाब इसा दे दूंगा, एक दो दिन में तन्नै देख जाएगा, अक तू न्यू कहेगी, हाँ, सही करया था। ठीक सै, छोरे नै संभाळूं, स्याणा बाळक सै, के कर देगा। चाय घूंट बणावै तो बणा ले। बणाऊं सूं। ये छोरे नै ना, दिमाग खराब कर राख्या। हम तो इस खातर सब काम करण लाग रहे हां। अर यो सोचे ए कोनी किमे, अक मेरे माँ बाप मेरे खातर इतना करण लाग रहे हैं, अक मैं किमे उनका उम्मीदां पे उतरूं ना। करूँगा इसका भी कितना न कितना, ले दे के सिफारिश कर कुर के किमे तो करना ही पड़ेगा। मरेगा भूखा, हमने और टेंशन में डाल लेगा। बाबू, बाबू। हाँ भाई। के बात होगी? किमे चिंता में बैठा हो? कोई चिंता ना बेटा, के चिंता होती? ना बाबू, कोई तो बात सै। के बात है बाबू, म्हारे ते भी छिपाओगे? ए ना बेटी, थारे ते के छिपाऊंगा? तो बाबू, म्हारे ते छिपाओ कोनी तो बता दे के बात सै। बेटा, के बताऊं, समझ में ही नहीं आ रही। बात बतावण की भी सै के ना सै। पर बेटा, तम के मेरे ते दूर सो। आज थारे काका ने इसा व्यवहार करया, आत्मा भीतर ताईं रो पड़ी बेटा। इसा के कर दिया बाबू? ए, वो कदे ना बोल्या मेरे सामी। आज न्यू बोल्या, अक भाई, तू तो आराम तै बैठ्या रहे सै, करणा धरणा, लेणा देणा तो मन्ने करणा है। तो बाबू, उसका तो रोज का ही काम है, आज कोई नई बात थोड़ी ना है। आप भी उसकी बातां ने दिल पर लेकर बैठ गए। बाबू, वो पहले भी इसी हरकत करया करता, या समझ में ना आई बस आपके। अरे ना, यो मन का बहम भी हो सके है। ना बाबू, उसने कदे भी ना सोची कि हम कामयाब होवां, कि हम पढ़ां। कोई भी काम होयो, उन्ने आज तक कदे जनक तै कही है? सिर्फ मेरे तै कह्या करता। सही कह बाबू, हर बार काम किस तै कही है? हर जनक तै। जा बेटा, अपनी पढ़ाई कर ले, चल बेटा खेत में, चल बेटा, इब वो काम रह रहा है। हर काकी, काकी जब भी पढ़ण बैठूं ना, हर बार आके कहेगी, "बेटी चून होच दे।" मैं, "क्यों है काकी?" "हाथ में दर्द रहा है।" "इब बर्तन मांज दे।" मैं, "काकी पढ़ण भी देगी?" पर ना बाबू, हमेशा तो ना हम गलत लागे हैं। बेटा, बालक काम करण तै माड़ा नहीं होया करे। देख, म्हारे बड्डे स्याणे कह्या करते, आदमी काम का प्यारा हो है, चाम का प्यारा ना होता। मन्ने मेरे बालकां पे गुरूर सै, वे आज्ञाकारी सै। बेटा, थारा काका काकी सै वे, वे थारा बुरा चाहोंगे? यो थारे मन का बहम सै, खामखा दिमाग में बाड़ रहे सो ईर्ष्या। बाबू, इसा कुछ ना है। या चीज आपने भी देखण ने मिल जाएगी। भाई, बाबू ने मत समझावे, इनका तो आंख्यां पे पट्टी बंध रही है भाई के नाम की। हम इन्हें कितना ही दिखाने की कोशिश कर लें कि वो के करण लाग रहे हैं, बाबू वो ना चाहते कि हम आगे बढ़ां। ए, तू बावली सै छोरी। ए, माँ डाण हो जा तो अपण्यां ने ना खाया करे। वे मेरे अपने हैं, थारे दादा दादी मरे जब छोटा सा था थारा काका, जिस तरह तम पाले हो, न्यू मन्ने वो पाल रख्या है। बाबू, आज के टाइम में ना कोई भाई किसे का ना होता। अरे बाबू, वो ये भी ना चाहवे कि हम किते बाहर जाके पढ़ां। छोरे, घणा स्याणा मत बने, घणा बड्डा मत हो, ठीक है? काका सै थारा, गलत बात दिमाग में मत लेके आइयो कदे। अरे न्यू करो, तम जाओ, अपना काम देख लो बेटा, पढ़ाई वढ़ाई की चिंता मत करो। थारे दोनों की कोर्स की जिम्मेदारी मेरी है, मैं अपने आप थारी तैयारी कर दूंगा। हैं? कत्ती चिंता मत करो तम पैसे की, अपनी तैयारी करो तम, जाओ। बाबू, बात पैसे की नहीं है अर ना बात तैयारी की। हमने रुपया बढ़िया कोनी लागता, हमने तू बढ़िया लागे है। अर तू ए म्हारे धोरे नहीं होगा, तो हम के करांगे बाबू? तो मैं कित चला जाऊंगा? हैं? तुम पढ़ लिख के कामयाब हो जाओगे, हैं? आराम तै बैठ के टोरे तै कहा करूंगा, मेरी बेटी डॉक्टरनी, मेरा बेटा फौजी, हैं? जाओ, करो तैयारी तुम, जाओ। और गलती तै मत सोचा करो काका काकी के बारे में गलत, जाओ। ठीक सै बाबू, जो आपने ठीक लागे। बाकी हमने जो ठीक लागा था, वो आप तै बता दिया। चाल गुंजन। बेटा, सही कहे सै तू, मैं भोला हूँ। बेटा, भोला सूं, पर बावला कोन्या। मैं जाणू इकट्ठा परिवार क्यूकर राख्या जा सै। जै इन छोटी छोटी बातां नै दिल पे लेके बैठे, तो म्हारे हरियाणे में एक भी घर कुणबा कट्ठा ना पावै। बेटा, बुढ़ापण इसे का नाम हो है। कई बार जहर के घूंट पी के भी अपणे परिवार आगे हंसता रहणा पड़ै है। भाई। कृष्ण, आ गया भाई तू। एक काम कर, अरे पाछे बैठ जाइए, पहले एक होक्का भर ल्या, घूंट मार लेंगे दो। भाई, होक्का पाछे पिए, पहले मन्ने तेरे तै किमे बात करनी है। अरे जी, बात भी कर लेंगे, पहले होक्का तो भर ल्या। पहले बात कर ले भाई, पाछे तन्ने जितने होक्के पीणे हैं ना, पिए जाइए, मन्ने कोई मतलब कोनी। अरे कृष्ण भाई, आज क्यूकर बोलण लाग रहा है तू? किसी बात कर रहा है? हाँ भाई, ठीक बोलण लाग रहा हूँ। पाणी जा लिया है सिर तै ऊपर, अर इस तै आगे अपणी कोन्या निभै। मन्ने होणा है न्यारा। अरे कृष्ण, किस तै न्यारा होगा भाई? अरे तू कौन सै म्हारे न्यारा होण में, दोनों भाई हम, बता, हम अलग सां कोई? हाँ, अलग है, हाँ। इब साथ रहण खातर बच भी के गया? कृष्ण, अरे लाडले, किमे बात भी हुई होगी, किमे बताओगा जब तो मन्ने बेरा पाटेगा। बतावण नै के रह गया इब? कमाऊं तो मैं, तू तो धोळपोस होया खाट पे बैठा रह है, धोती की नील भी ना टूटण देता। अर तेरे बाळकां का पेट मैं भरूं, अर फेर इननै ब्याहूं थ्याऊं, अर इननै नौकरी पे लगाऊं। क्यों? मेरे लिख राख्या है? अरे कृष्ण भाई, या तेरी भाषा तो ना लागती। तू बोले सै रे इस तरह मन्ने? ना, और कोई बोले सै? सही तो कहवै है यो। के गलत कह दिया, बता? जै झूठ सै तो इस बात में। खेत में जाए कै साल हो गए तन्ने? 13 साल हो गए। अरे कृष्ण, या तेरी भाषा तो ना लागती भाई। अरे जब न्यू तो बता, तन्ने कही, भाई, इब घर नै मैं संभालूंगा, तू आराम तै बैठ, इब मैं लेण देण करूंगा सारा। अरे मन्ने तो जब तेरे भरोसे छोड़्या था, मैं अपणी मर्जी तै खाट पे बैठा था रे। फेर तन्ने ना दिखता के अक मेरा भाई काम में टूटण लाग रहा है? मेरा एक पां घरां, एक खेत में, बाहर भीतर के काम। मेरे बाळकां नै मंदिर में छोड़ आऊं, अक रोड पे छोड़ दूं? तेरे आळां नै संभालता रहूं, इननै अफसर बणा दूं, अर मेरे मांगै भीख है। बस भाई, इतनी सी बात थी। अरे जब या तू मेरे तै कह देता, अरे मन्ने तो तू भी छोटा सा अपणे पद्दा बैठाए बैठाए हांड्या हूँ मैं तन्ने। एक काम कर, तड़के तै मेरा भाई घरां रहेगा अर मैं अपणे आप संभाल लूंगा बाहर का भीतर का सारा, हैं? तन्ने जो संभालना है ना भाई, अपणा न्यारा होके संभाल लिए, तड़कै अपणा ढोबरे न्यारे धर लिए। यो है आखिरी फैसला। काका, किसी बात करे है तू? न्यू क्यूकर बोलण लाग रहा बाबू गैल? अरे तू घणा ना बोले, घणा बोलेगा तो इब्बे घर तै काढ द्यांगे। काल का टाइम दिया है ना, रह ल्यो रात रात नै। बेटा मनोज, चुप रह तू। जनक, बेटा, म्हारे भाइयां की बात सै, हम कर लेंगे, तू चुप रह। मन्ने चुप करण की जरूरत ना है, अपणे नै चुप करो। जनक, के बोलण लाग रहा तू? मनोज, आराम तै खड़ा रह। कृष्ण, बढ़िया। बेटी, मान लिया, हम भाई सां, अलग भी हो जांगे, पर इज्जत तो दो ना हो सकती। या बिन माँ की बेटी है, इज्जत तो एक सै म्हारी, कित लेके जागा मैं? इन्हें ब्याह लेण दो, फिर मैं न्यारा हो जाना थारे तै। हाँ, यही तो बात सै। देख ले, बक दी ना अपणे मुंह तै, छोरी नै ब्याह लेण दो, छोरे नै अफसर लगा दो, अर फेर सारे काम निकळ जा, फेर यो चल्या जागा, फेर यो म्हारे बारणा के बैठा रहेगा टूक खाण नै। साचली बात आ गई मुंह पे, तो न्यू करे, तड़का किसनै देखा, इब्बे लिकड़ो आड़े तै। इनकै धक्के मारने पड़ेंगे बाबू, करण नै बाहर। ना धक्के मारने पड़ेंगे। चलो। चल दो। चल। चलो बेटा। भाई। ना बेटा, ना। बाहर हो। जनक। ना, हम जा भाई, जा, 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 चल बेटी। चलो बेटा, चलो। कृष्ण भाई, जै मन्ने जीवन में गलत करया होगा ना, तो मैं भुगतूंगा। अर जै तन्ने बड्डे भाई गैल करया, तो तन्ने भी भुगतनी पड़ेगी रे। अरे जाओ ना, ना कलेश कट्या। देख तो के डोंडरे करे लुगाई की ढाल। ये खूसड़ां ले जाओ लेते हैं। देख्या माँ, मन्नै बताई थी ना, छोरी का ब्याह करण का चक्कर में है, साझे में अपणा ऊपर कर्जा करता। तेरे बाबू का अकल कोनी थी ठिकाणे। अरे के करूं, मैं तो घणी दिन नीची खींची है। ठीक सै। आखिर में इसने मेरा मुंह खुलवाए दिया। ठीक सै, कलेश कटी। देख, अपणा आराम तै रहेंगे। कदे चार आदमी तड़के इकट्ठे करके न्यू कह दे, अक घर में बाड़ लियो अपणे भाई ने। चाहे पंचायत कट्ठी कर लियो, इसने तो देहळ के भीतर बड़न कोनी दूं। ठीक सै, इब इस छोरे का नाम लिखा दे बढ़िया जगह। अर तू भी पढ़ लिए रे, जे इब ना पढ़्या ना, तो मेरे सिर पर बदनामी हो जाएगी। पढ़ लूंगा बाबू, ठीक सै। हाँ। यो के किमे कह सै, वही बैठे थे सांप बने तीनू। इब तो लिकड़ गए वे सांप, इब तो ढंग तै रहो। कत्ती आराम ती रहांगे। ढंग तै ना, मैं खैड़ मारां सां किसे का, चल रे। पढ़न का ही होगा बस बहाना, पढ़ लेगा। बना, थोड़ा हलवा बना। कलेश में। नारायण, नारायण, नारायण श्री हरि। अरे मनोज, ए गुंजन। हाँ बाबू। ए उरे नै आओ बेटी, दोनों भाण भाई। आए। हाँ बाबू। बैठ जा बेटा, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। बेटा, दोनों भाण भाई ध्यान तै सुण ल्यो, बहुत मुश्किल तै कर्जा लेके आया हूँ। या जो थारी टीना की छात थी ना बेटा, या भी मैं आज गिरवी धर आया। कित्ते तै रपिये ना मिले, के करूं? अर बेटा, थारी पढ़ाई मैं रुकण नहीं देणा चाहता। ले, ले बेटी, तू तो अपणी कॉलेज की फीस दे दिए। अर बेटा, ये ले, तू अपणे एकेडमी की फीस ले जा। बेटा, मन्नै देख, तेरे पर पूरा भरोसा है, इसने तोड़िए मन्ना। बेटा, जब भी मेरे धोरै आवे, अपणा फौजी की वर्दी में आइए, ताकि मैं किसे तै गर्व तै कह सकूं कि मेरा बेटा फौजी बन गया। हाँ बाबू, मैं जी लगा के पढ़ूंगा अर फौजी बन के ही आऊंगा। अर तू भी बेटी, अपणा अच्छी ढाल मन ला के पढ़िए, डॉक्टरी बन पास करिए। हाँ बाबू। ठीक है, तू तड़के अपणी फीस भर दिए। बेटा, तन्ने कद जाणा है? बाबू, मैं काल चल्या जाऊंगा। काल जागा? हाँ बाबू। ठीक है बेटा, अपणा दोनों भाण भाई बस न्यू सोच लियो, अक थारे बाप की आखिरी उम्मीद तम सो। हाँ बाबू, तू चिंता ना करे, हम तेरी उम्मीदां पर खरे उतरांगे। ठीक है बेटा, जाओ, कर ल्यो आराम। हे परमात्मा, मेरी औलाद की जिंदगी लाइए, करिए इननै कामयाब प्रभु। हे प्रभु, बस तेरा ही आसरा है। नारायण, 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 श्री हरि। ए गुंजन, ए बेटी, बेरा ना मन्नै अपणा बैंत किधर दिया। यो रहा। धर के भूल जा बाबू। ले, ले, चाय बना ले। हाँ, लो चाय पियो। हाँ, ले। पी ले तू भी लाडो। बाबू, भाई आण की कह था? इसे आ जाएगा, गाड़ी गुड़ियां का ऐसा ऐसा हो गया होगा लेट सेट, पहुंच जाएगा थोड़ी बहुत देर में। ले, यो आ गया तेरा भाई भी। इब याद कर रहे थे। राम राम बाबू। राम राम बेटा, राम राम। आजा, आजा, अरे बैठ जा। अरे मेरा शेर बेटा, बैठ जा। हाँ, ले। ना, चाय। ले। हाँ। और बाबू, ठीक सो? बहुत बढ़िया बेटा, तू दिख गया, बहुत सुंदर लग गया वर्दी। बाबू। हाँ बेटा। मन्नै कही थी ना कि मेरा फौजी बनने का सपना है, और मैं फौजी बन के आया हूँ आप कने। बेटा बताऊं, कदे मन्नै कही कोन्या ना, मैं भी न्यूए चाह्या करता अक मेरा बेटा बड्डा होकर देश की सेवा करे। हाँ भाई, तन्नै बाबू का सपना पूरा कर दिया। इब तू भी डॉक्टरी कर ले। हाँ बाबू। बे छोटा सपना तू पूरा कर दे, यो देश की सेवा करेगा अर आड़े तू देश की सेवा करिए। हाँ बाबू। बाबू। हाँ बेटा। एक बार काका कने चाल के आवांगे। ना बेटा, के करांगे, रहने दे तू। बाबू, लड़ाई करण ना जाणा, बस मेरा दिल कह रहा है एक बार काका कने चाल के आवां। अच्छा। हाँ बाबू। हाँ बाबू, अर मैं भी चालूँ, मन्ने भी घणे दिन हो गए काकी ते मिले। चलो तो फिर सारे चलांगे। चलो। चलो। दे मेरा बैंत। चलो। आ जाओ। यो एक काम रह गया, यो भी तू करण लग गया। काम सारे सही करूँ मैं, तू रुपये दे निकाल के। अरे रुपये कड़े तै आवें थे रोज की रोज? अरे तू टिक जा, मतना गाम ने तमाशे दिखावे। टिक रहा हूँ मैं, तमाशे के हैं, रुपये हैं तो दे। अरे देख, देख। शर्म कोनी आंदी तने जनक? इज्जत कोनी जमा भी। तेरी खातर सब किमे लुटा दिया हमने। अच्छा, थारा इज्जत से धक्के मार के भाई काढ दिया था मैंने। अरे वो भी तेरी खातर काढ। तेरे खातर काढ्या है, सब किमे तेरे खातर करण लाग रहे सां। हमने के सर पर धर के ले जाणा है यो? जो फिर रुपये दे तू। अरे रोज रुपये लेके जा से तू। रुपये कोन लेना है? अरे कित ते ल्यावां रुपये? क्या हो रहा है इसका? काका, खड़े हो। भाई तू? बस, रो मत। बताऊं, म्हारे बुजुर्गां ने गलत ना कही, जिसे बोवांगे उसे काटांगे। अरे ये रिश्ते तो बाद में बने थे, बेटा, बेटी, बहू, ये तो बाद में बने थे। अरे हम तू तो एक माँ की पैदाइश थे। अरे मन्ने के गलत करया तेरी गैल? तू छोटा सा पाला मन्ने, अपने बालकां की ढाल पाला, तेरे पे कदे आँच नहीं आण दी। अरे, मन्ने के नहीं करया तेरे खातर? अर उस दिन के करया रे तमने? मैं थारे आगे हाथ जोड़ के गिड़गिड़ाया, रोया। अरे, मखा बिना माँ की बेटी से, भाई मैं कित लिए हांडूंगा? अरे, इज्जत तो म्हारी दो कोना, पर तमने नहीं सुनी भाई। बोड़िया, वो कहा करे, जिसे बोओगे उसे काटोगे। इस खातिर भाई के लात मारी थी ना तने, हैं? भाई, माफ कर दे मने, मन्ने अपने राम समान भाई ते इसा व्यवहार करया और अपने ते अलग करया। चल, कोई बात ना। औलाद खातर। कोई बात ना बेटा। भाई, तू, अरे ओ, जे कुछ भी कह दी ना मेरे भाई ते, तेरी खाल ने फोड़ देंगे गेर के, समझ गया? एक काम करो रे, इन्हें नशा मुक्ति में गेर बेटा, हैं? अरे ये दारू दूरू छुटवाओ। अरे यो भी तो शायद अपना है, कोई गैर थोड़ा है, संभालना तो यो भी पड़ेगा। ताऊ, हमने माफ कर दो। कोई बात ना बेटा, यो बुरा समय था हमारे परिवार पे, यो लिकड़ गया। माफ कर दिए भाई हमने। कोई बात नहीं, कोई बात नहीं। ताऊ, मन्ने माफ कर दो, मैं आप आगे हाथ जोड़ूं, मन्ने नशा मुक्ति केंद्र में मन्ने ना भेजो, मैं सब नशे पते छोड़ दूंगा। अर ताऊ, पहले मैं आप ते उल्टा बोल्या, घर ते निकलवाया मन्ने, अर आज मन्ने माँ बाबू पे हाथ ठाया। मेरी गलती होगी, मैं आपके पां पड़ूं ताऊ, मन्ने माफ कर दो। बस कोई बात ना बेटा, देर आया दुरुस्त आया। बोड़िया, कर दे माफ, कोई बात ना, बालक है, हो जाया करे गलती, हैं? अर सांझ का भूल्या, जब सवेरे ताई के भी घर आ जाए ना, तो उन्हें भूल्या ओड़ ना कह्या करें, कोई बात ना। अर भाई तम भी सुन लो रे, भाई ते बड्डी चीज इस संसार में दूसरी नहीं है रे। म्हारे बड्डे कह्या करते, चालणा राही का चाहे फेर क्यों ना हो, रोटी खाणा माँ के हाथां चाहे जहर क्यों ना हो, अर बैठणा भाइयां का चाहे बैर क्यों ना हो। तो भाई, अपने भाइयां का साथ मत छोड़ो अर अपने तै प्रेम प्रीत तै रहो। रिश्ते बनाने बहुत आसान हैं, निभाने बहुत मुश्किल। तो वीडियो ने लाइक कर दो, शेयर कर दो और चैनल ने सब्सक्राइब कर लो और बताया करो वीडियो तो हमने किसी लगी। जय हरियाणा। जय हरियाणा। जय हरियाणवी। अरे तेरा ससुरा गधूस, रोटी खाणी भी ना आमती। देख क्यूकर टूक खिंडा दिए। खा ले। और ले लो। खा ले बेटी। ना, इन्ना तो खा ल्या। लस्सी काम की कोनी आज। अरे लस्सी जब पाणी दे दे के मैं घूटण का तो दे, जळ गया मुंह। बाबू। हाँ बेटी। मैं भी रोटी खाऊंगी। आजा लाडो, आजा। आजा, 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 आजा। आजा मेरी बेटी। ले, खा ले तू। ले बेटी। खड़ी हो, खड़ी हो। रोशनी, खाण दे नी भी रोटी। हाँ, बैठ जा बेटा। खाण दे। तन्नै न्यू ना दिखै, ये छोरी खाण लाग री रोटी, आड़ै आगे बैठ गई, न्यारे डोबरे कोनी तेरी खातर। एक बात बता, या के छोरी नाटै है, हैं? हम सारे बाबू बेटी लाग रहे हैं खाण। बैठ जा। या तो इसका घेटुआ में तै काढण नै हो रही सै। या इसके घेटुए में तै के काढेगी? बेटी, तेरे तै कुछ कही सै? थम तो रहने दो बस। न्यारी रोटी खा लिया कर, ना घेटुआ मारूं, मुंह का जी लिकड़ जाएगा। माँ, भाई जीजी खा रहे थे, मेरा भी जी करे था बाबू गेल रोटी खाण नै। तेरा जी फांसी खाण नै कोनी करे। अरे ओ कोढणे, ए बोलण तै पहले न्यू तै सोच, तू के कह सै अर किसनै कह सै? या भी तेरी बेटी सै। ठीक कहूँ सूं, वा भी खाण की चीज सै। अरे तो तू खा ले, अरे यो म्हारा घर सुधर जाएगा। क्यों खा ल्यूं मैं? बसा दिया हुआ तेरा? तन्नै बसाया कोना, तन्नै तो मेरी जिंदगी खराब कर रखी है। रहण दे, नाम चला दिया तेरा। नाम चला दिया? अरे तू तीन बालक सै, इनके भी तन्नै तीन पेट कर रखे हैं। तीन पेट तेरे सैं, मेरे तो ये दो ही बालक सैं, अर मेरी खातर तो ये पाप सै, छापा और लाग रहा है इसका। माँ, न्यू क्यों बोलै है? मधु म्हारी बड़ी बाहण है। तू तो चुपे रह बस। बेटा, मत बोलै। ई कलिहारी नै तो सुक्का टूक कदे खाणे नहीं दिया। जब तै आई सै, जब तै जीणा हराम कर राख्या सै मेरा भी, ई छोरी का भी। अरे बस लेण दे, क्यों ई घर नै उजाड़न पर तुल रही है तू? मेरा उजाड़्या ना उजड़ै, इसकी कद रांद कटेगी? तू हमनै टूक खा लेण दे, डट जा। टूक खा ले फिर, कौन रोकै सै? तू चल उन्नै, क्यों दंदा बजवावै सै घर में? देख लेगी। अरे बड़ी कसूती रांड भाई। रोटी ना खाया कर, इस बरगी होगी सुगली। माँ, इसनै देख के के रोटी भामी ही, आप आगे बैठी थी। हे परमात्मा, छुटाइए पैंडा ई रांड तै भी। खा ले बेबे तू ही। हाँ, तू तो उस साथ खा ले। ओहो, गोली मार दी होगी। न्यू ए कह सै रोटी ना खा कर छोरी गेल। पकड़े। अर सारा दिन में या एक के रोटी खाइए। खा के रोटी बस सारे डोबरे मांज ले। मांज दूंगी माँ। मांज दूंगी नहीं, मांज दिए। ना घेटी में दे दूं गूठा, बेरा भी ना लगेगा तेरे बाबू नै। कुकर मरी सै। हाँ, अर छोरी के गेल धोरै बैठने की जरूरत ना, वा मेरी सै। छापा, तेरी माँ मरी सै, तू क्यों नहीं मरगी? रोण दे नै। माँ, तू क्यां तै चली गई मन्नै छोड़ के? मन्नै भी अपणे गैल ले चाल। तेरी बहुत घणी याद आवै मन्नै। देख, तेरे बिना तेरी बेटी की किसी हालत होगी, कितनी दुखी रहवै है। माँ, आ जा नै उल्टी, के तो मन्नै अपणे धोरै बुला ले। साडा चिड़ियां दा चंबा, बाबल असां उड जाणा। साडी लम्मी उडारी वे। चल गए सारे? गया माँ वे तो। कोई बात ना, तू खा ले, घी ल्याऊं के थोड़ा सा? ना, बस इब तो मूड ही खराब होगा। धर दे, चल मेरी बेटी खातर चूरमा चूरूंगी। चल, अरे एकली नहीं खाऊंगी, मुंह ना लाग्या करन के। क्यों रोवै सै बेटी? बाबू, हाँ बेटा। रोऊं ना तो और मैं के करूं? लाडो, यो बुरा टाइम था। बेरा ना किस मनहूस घड़ी में तेरी माँ मन्ने छोड़ के चली गई, या मनहूस मन्ने लेके आणी पड़ गई। ए लाडो, मैं अपनी ताई ना ल्याया बेटी, मैं लेके तो न्यू आया था, मेरी लाडो ने सुख हो जाएगा, मेरी लाडो ने पालेगी, पोसेगी, माँ का प्यार देगी। बाबू, माँ तो मन्ने देख के ही राजी कोनी, प्यार तो या कड़े तै देगी मन्ने। हाँ बेटी, एक मन्ने देख, तेरी चिंता में दिन रात रोए जा सूं। परमात्मा के ते इन्ने ठा ले, ना तो हमने दोनों बाबू बेटियां ने ठा ले। बस बेटी, रो मत मेरी लाडो। वो बैठा है ना ऊपर, उन्ने सबका निश्चित कर राख्या है, किस तै कब के सुख देणा सै, दुख देणा सै, सारा उन्ने निश्चित कर राख्या बेटा। यो म्हारे भाग्य में सै, बाबू बेटियां के नसीब में सै यो दुख। काटांगे बेटी, हंस के काटांगे, हैं? बाबू, हाँ बेटी। मन्ने तो इसा लागे है, ऊपर आला अपणे नसीब में सुख देणा ही भूल गया। ना बेटा, न्यू मत कह। ओए, अगर रात के पाछे रोज सवेरा हो है, अगर दिन छिपे है ना बेटी, तो दिन लिकड़े भी है। सुख दुख, लाभ हानि, अच्छा बुरा, संत असंत, बेटी ये जुड़ी होड़ चीज सै। ये म्हारे दुख के दिन चाल रहे हैं, सुख के भी आवैंगे। ए लाडो, मत करे बेटा, मत रो। ले, रोटी खा ले तू। बैठ, बैठ लाडो। हाय रे, देख मनहूस कती सूखी रोटी दे के जा रही है छोरी तै। ले बेटी, खा ले। खा लूंगी बाबू, रो ना आप। खा ले बेटी, खा ले। ये खा ली के रोटी उमाला? हाँ, खा ली माँ। ये भांडे रगड़ ले सड़ देसी। आऊं हूँ। अरे डट जा, रगड़ लेगी। तू कुछ मत करिए। बाबू, मैं एक बार कासण मांज दूं। तू रोटी खा ले बेटी, मांज जांगे हम। पाछे खा लूंगी बाबू मैं। तू पहले रोटी खा ले। खा लूंगी मैं, छोड़ दो। खा लूंगी मैं, बर्तन मांज के। किसी गंदी औरत तै पाला पड़या रे। परमात्मा, बेटी को तो ठीक है, मेरे भाग्य में सुख लिखणा भूल गया। कोई इच्छा नहीं थी ब्याह की, नहीं जीण दिए परिवार ने। यो सारे जीवन का दुख दे गए मेरे जी ने। सोगी के? सोण के थम द्यो सो। अरे सोवे कित सै तू? तू तो सूती सूती भी छोरी के पाछे लागी रहे है। उस छोरी के गंडासा मार राख्या सै, काम की कहंदी होंगी। जै गंडासा मार दे ना, आदमी एक दिन मर जा। तू तो छोरी ने तिल तिल मारण लाग रही सै। इसा कुछ ना कहंदी मैं उस छोरी ने, और घणी मेर लेण की जरूरत ना है। छोरी एक और भी सै, वा तो अच्छी ना लागे तने। ना क्यों ना लागे? एक बात बता, कदे पेड़ ते पत्ते अलग होए सै? अरे ना हो, मन्ने तीनों इतने प्यारे लागे हैं। मन्ने ना लागे। अर यो ज्ञान ना अपणे धोरे राख। मन्ने मेरे बेटा अर बेटी अच्छे लागे, मन्ने या फूटी आंख ना सुहावे। मन्ने इब एक बात बता दे, इसकी रांद कद काटेगा? रांद कद काटेगा? अरे के कहणा चाहवे तू, के बकणा चाहवे? खुल के बक। खुल के के बकणा सै? तन्ने ना दिखे अक या बेईमान मान हो रही सै? अर बात सुण ले, इसे घर में दे दिए, कदे सब किमे इसे पर लुटा दे, छोरी और भी सै। अरे किसी माँ सै तू? अरे माँ ने तो खुशी होया करे कि मेरी बेटी अच्छे घर में ब्याही जा, सुख की जगह ब्याही जा। तू भी तो किसे की बेटी थी, तूने न्यू फेंक दी थी के? हाँ ठीक कह सै, अक माँ ने खुशी होया करे बेटी विदा करण की, फिर अपनी की होया करे, किसे दूसरे की नहीं। अरे ओ बेहूदी रांड, वा दूसरे की किसकी सै? मेरी तो सै, मेरा खून तो सै। तेरा ये भी मेरा खून, वा भी मेरी खून। हाँ, वा भी मेरी खून, वा भी मेरी खून। एक आधा और हो तो भी बता दिए। देख रोशनी, देख। हाँ, देख के मीठा बोलैगा ये। ना, मीठा ना बोलूं, देख तू एक बात सोच। छोरा है, छोरा दोनों भाणां में कोई फर्क करे है? कत्ती इतना फर्क नहीं करता, दोनुआं ने राखे कत्ती सगी की ढाल। तू भी थोड़ी शर्मा ले, समझ ले। के समझ ल्यूं? छोरा तो बावली बूच सै, मैं के बावली बूच सूं? अच्छा, वो बावली बूच सै? अरे, उन्हें घर संभालना आवे सै, परिवार में रहना आवे सै उसने। वो समझदार, बाप का समझदार बेटा सै। देण लेण नै मेरे एक छोरी सै, लोग्यां खातर कोनी। अर मन्नै तेरे पे ज्ञान ना मांग्या, मन्नै एक बात पूछी सै, मन्नै नू बता दे, तू उसने कद ब्याह होगा? तै सुन, मेरा जी करेगा जब ब्याहूंगा, मेरी बेटी, अर अच्छी ढाल ब्याहूंगा, समझ गई तू? देख लिए मेरे। हाँ, सोच ली इस बात ने। सोच ली? हाँ। कर लिए जो तेरे तो। कोनी मानने, घर के पाड़ तिवाड़े करके मानेगा तै। मन्ने आड़े तू सै अर आड़े मैं सूं। नुआ खेल तन्ने पता दूं सूं, तू सड़ के मरेगी, तेरे धोरे कोई पानी देणी रहण दे। आओगा तन्ने। सड़ के मरेगी। एक तो बुढ़ंगड़ माथा लाग गया, बुढ़ा बारा यो पाया बींद मेरे बाप ने, वो भी दूज पर, टींगरी का बाप, टींगरी का और गुआखोरी करना पड़े सै। न्यू कोनी इसने ब्याह के रांद काट दूंगा। मधु। हाँ भाई। ले बेबे, मैं काट दूंगा, तू रहने दे। ना भाई, मैं काट लूंगी। अर तन्नै माँ देख लेगी ना मेरे धोरे, तो छो में आवैगी। कुछ ना कह माँ, जा तू और काम कर ले, मैं काट दूंगा। ना भाई, मैं काट लूंगी। ये मैं काट दूंगा, मैंने कह दी, जा। भाई, तन्नै ना बेरा माँ का, माँ मेरे बहुत ताने मारे है। अर जै नू बेरा पट गया ना मैं काम भी कोनी करदी, तो मेरा कती जीना हराम कर देगी। बेबे, तू अपने आप ने एकली मतना मान्या कर, मैं रहा तन्नै सगी भाण ती भी ज्यादा प्यार करूंगा। अर माँ का तो व्यवहार का तन्नै बेरा है, माँ का तो इसी आदत सै। अर तू है ना, रोया मतना कर बेबे, जा तू इब आराम कर ले, मैं कर लूंगा काम यो। ना भाई, काम तो मैं आपे कर लूंगी। ठीक सै बेबे, ले मैं साथ लाग के करवा दूँ। ले, लगा तू, मैं आपे काटूं। मुस्कान, ले बेबे, मैं भी तह करवा दूं। ना, कोई जरूरत कोनी, मैं आपे कर लूंगी। गंदा करेगी म्हारे कपड़ां नै भी। साफ हाथ मेरे, गंदे कोनी होवे। ना तो ना। तन्नै बीच में न्यू कह रखी, इस छोरी के धोरै ना बैठ्या कर। न्यू मौका देखदी रह है, अक कद सी इसका सहारा लागूं, अपना साया गेरेगी डाकण तू। माँ, किसी बात करे है, मेरी बेबे है या। मैं तेरी माँ नहीं सूं, याद रख्या कर। अर या तेरी बेबे सै ना, सौतेली सै। तू तो तेरी माँ का एक का होई थी होणी, होंदे खागी। ए माँ, क्यां तै सारी हाण मेरे ताने मारी जाया करे? ना, फूल मारूंगी तेरे, ताने क्यां ना मारूं सूं। मन्नै इसा के कर दिया, के बिगाड़ दिया तेरा? तन्नै मेरी जिंदगी में जहर घोल दिया। तेरे कारण मेरी छोरी नै बाबू का प्यार ना मिलदा। तू जो सै, सारा प्यार तेरे ऊपर लुटावे सै। माँ, मैं तो किसे नै किमे भी कोनी कहंदी, और जो तू काम कहवे है, सारा आगा आगा तो करण लाग रही हूँ। ये तेरे दीदे है ना, सब किमे कह जा है, मिस कमूणी तू। हाँ माँ, मन्नै तो कई बे कह राखी, मेरे कने मत बैठा कर, पर आ मेरे कने बैठेगी। बेरो ना के बेशरम हो रही है, कितनी कह लो। ठीक कह सै, मौका देखे जागी, काम क्यों नहीं कर लेनी? असल में तो मर जाए ना तो पैंडा छूटे। मुंह देख क्यूकर करे ठेकरा बरगा। माँ, थम बेबे गैल क्यों लागी रहो हो? अर मुस्कान, या अपणी बड़ी जीजी है, इस गैल नू ना करया कर। ओ हो हो, जीजी आला, रहण दे, तेरै एक ए बेबे सै, अर वा या सै, या सौतेली सै, अर तू भी याद रख्या कर, अक तेरा सौतेला भाई सै यो। माँ, सौतेला होया तो के होया? भाई तो सै मेरा, अर प्यार तो मन्नै कोनी मिल्या, ना माँ का, ना भाई का, ना बाण का। तू डिग ले आड़े तै, ना प्यार की बरसाण आली हो रही सूं। समर वीरे नास चाल जाएगी धरती में। माँ। तू चुप रह बस। तन्नै न्यू बेरा ना, या तेरी भाण कोनी। फिर भी बेबे, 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 पल्ला का बंधन हो रह्या सै। के दब रह्या बेबे खातर? किमे रकम ले रह्या के? थोड़ी बहुत बचा लिए, इसका भी कन्यादान करना होगा पाछे। हाँ माँ, सही कहवे है, सारे दिन उका आगे पीछे का हांडी जागो। मैं तो जणी किमे हूँ ए कोनी, मेरे साथ तो नू बिहेव करेगो, सौतेली जणी मैं हूँ, सागी वा है। ए, तेरे ते भी इतना ए प्यार करूँ हूँ, तू भी मेरी भाण है। हाँ। रहण दे, मैं देखूँ हूँ, थम बाबू बेटा जिसा इस गेले प्यार करो सो। माँ, इसी कोई बात कोनी, उस बेचारी का माँ कोनी, जै मारी मैं उसकी मेर लिया करूँ, ताकि उसने महसूस ना होवे। महसूस होवे तो होण दे, मैं भी न्यू ए चाहूँ सूं अक भाई न्यू याद रखे, अपनी माँ का एक होई थी, कला माथा आली। अर तू घणा ज्ञान ना बांटे, ना बराबर का हो रहा है, न्यू ना सोचिए मेरी माँ शर्म आ जाएगी मारदे ने। चल अपना काम कर ले। छोड़ दे बेटी, उस सब सिमटवाने हैं लत्ते, तू आराम कर ले। काम का हाथ लग रहा है आजकल। मासूम देख। लत्ता तै करण की कही थी ना, कर दे सारे की। अर छोरी गेला खसिया पाड़न की जरूरत ना सै, ना घेटी भींच दे, बाहर नहीं लाऊंगी। कदे बाबू की बाट देखे, तू घणी बाबू की लाडली सै। कर दूंगी माँ मैं। कर दूंगी नहीं, कर दे फटाफट, आड़े खड़ी सूं मैं। कामचोर। खाण ने दे दे तन तो अच्छा अच्छा, बाबू गेल्या खाऊंगी। तावली कर ले रे, और भी ल्या के दूं सूं। बाबू। हाँ बेटा। घर में यो कलेश कै दिन तक चलेगा? के बताऊं बेटा, कलेश तै मैं भी दुखी ए सूं, इब के हो गया? वा मेरी माँ, वो मधु खा थी, अपने से ना रखती कती भी, ऊपर तो वा मुस्कान भी नुई है। तेरी माँ तो जिस दिन तै घर में आई सै, उस दिन तै मधु की गैल तै 36 का आंकड़ा ला रही सै। वो छोरी में तो सहन शक्ति घणी सै, ना तो बेटा बर्दाश्त हो नहीं हर एक तै। अर उन मुस्कान ने के कह दी उसते? बाबू, मेरी माँ सारी हाण मधु ने सौतेली बेटी, सौतेली बेटी कही जा है। अर मुस्कान मेरी माँ के कह्या पे चाले है। बाबू, मुस्कान ने भी थोड़ा समझाओ, मधु गैल राजी राजी रह ले, उसका भी मन खुश रहेगा फिर। मेरे तो खुद समझ में नहीं आ रही कि मैं के समझाऊं और किसने समझाऊं। मुस्कान के पता ना क्यों तेरी माँ का परछावा पड़ रहा सै। ना तो बेटा, बेटा तो तू भी सै, कितनी चिंता रखे है अपनी बाण की। फिर भी करूंगा एक बार मैं मुस्कान तै बात। बेरा ना क्यों ही छोरी के पाछे लाग रही है तेरी माँ। बाबू, एक बात कहूँ, जै मेरी मानो तो? बोल बेटा, मेरा स्याणा बेटा है, जै कोई राह की बात कहेगा तो मानूंगा ना, क्यों ना मानूंगा। मैं नू कहूँ था बाबू, मधु का रिश्ता कर दियो तो कोई अच्छा कुणबा देख के, कम ते कम उत्तो सुख ते रह लेगी। बेटा, कह ते तू कति ठीक सै, पर जो बेटी का रिश्ता करेगा, वहां देखणा होगा। बेटा, वे इस पूरे परिवार ने देखेंगे, अर तेरी माँ के आचरण ने तू जाणे ही सै, वा जब उन आगे कलेश तार दिया, ते रिश्ता ढंग की जगह कती ना हो बेटा। तो बाबू देखो, के करें फिर? करना के है बेटा, तू या स्याणी बात कह है। देखा, चलाऊंगा एक दो जगह जिकर, तेरे मामा ते कहूंगा कोई ढंग का रिश्ता मिल गया ते, तेरा मामा अच्छा आदमी सै। बस या रिश्तेदारी निम भी न्यू गई, तेरे मामा ठीक सै, ना तो निमण की ना थी। ठीक सै बाबू, जल्दी देखिए कोई मिल जा परिवार बढ़िया, तो बराती। देखूंगा बेटा, जा तू एक होक्का भर ले, यो होक्का कति सीळा हो गया। देख, बेटे ने चिंता सै, और मैं एक बाप होते हुए कुछ नहीं कर पा रहा। बेटा भी दुखी है सै मधु ने लेके तो। खैर, आण दे भाई के मामा ने, करूंगा जिकर, रिश्तेदार देखेगा कोई ढंग का रिश्ता। वो बाबू, रिश्तेदार का फोन आया था, न्यू कहा था, मधु खातर कोई बढ़िया है रिश्ता हो तो बताओ। तो बताओ फिर, आपके निगाह में कोई हो तो। भाई, इब्बे तो कोई निगाह में कोनी। अर ये देखा भाली करांगे, ये सौदा तो आराम ते करण के हों सै, जल्दबाजी का सौदा तो सै ही ना यो। हाँ, या बात तो सही है बाबू, तसल्ली तै करया जागा रिश्ता तो, सौ ढाल की बात देखी जाएंगी, घर परिवार, खानदान किसा है, छोरा के करे सै, सारी ये बात देखी जाएंगी बाबू। तो भाई, किसे ते पूछांगे, हांडा फिरी करांगे, अर जब अपने निगाह में आवेगी, जब रिश्तेदार ताईं बता देंगे। वो रमतार भी तो करवाया करे रिश्ते रास्ते, उसकी निगाह में हो कोई छोरा, एक बार करो बात उसते। तो भाई, आज तन्ने बताई सै, इब जाके करांगे। इब ताईं तो न्यू था भाई, बेरा ना, इब पढ़ाऊं है छोरी ने, कद रिश्ता करेंगे। ठीक सै बाबू। करूँगा मैं बात। हे परमात्मा, बड़ा दुखी जीवन दिया तन्ने। आहा। ए मुस्कान, ए मुस्कान। हाँ बाबू। ए आइए बेटी एक बे। आई। बोलो बाबू। आजा लाडो, आजा, बैठ आड़े, आजा। अच्छा बेटी, एक बात बता, जै तेरा बाबू तेरे तै कुछ कहवै, तो मान लेगी? हाँ। पक्का? हाँ, पक्का। देख, कदे मुकरे? ना, कोनी मुकरूँ बाबू। अच्छा बेटी, एक बात बता। हाँ। मधु तेरी बड्डी बेबे है, तू उसते इसा व्यवहार क्यों करया करे? बाबू, आप कन सारी हाणी यही बात रही के वा मन्ने देखी भी आच्छी कोनी लागे, अर मैं ना उसके बारे में कोई बात करना चाहूँ। ए बावली बेटी, कोई भाण के बारे में न्यू कहा करे? क्यों ना बात करना चाहवे? ए भाण सै वा तेरी। भाण कोनी वा मेरी बाबू, सौतेली भाण है वा मेरी। हाय, ए कौन भरे है तेरे दिमाग में या सौतेली? ए बेटी, देख, ए यो पेड़ सै, पेड़ तो एक सै ना, पत्ते तो अलग अलग है। तो बेटी, यो पेड़ तो एक था, तम मेरी शाख सो, डाली सो, मेरे पत्ते सो, तम अलग अलग कित तै होगे? ये उल्टी बात नहीं सीख्या रे बेटी, लाड करया कर अपनी बेबे ते। हाँ। सिखा ली। के सिखा ली? के सिखावै सै यो? के सिखाऊं हूँ? अपनी बेटी ने राह की बात बताऊं हूँ। आहा, देख के मीठा बोले सै। या भी बेटी सै। क्यों? या मेरी बेटी कोन्या? या मेरी बेटी सै। क्यों? पाछे ते ल्याई थी तू? अच्छा, मुस्कान खड़ी हो बेटी। अर खबरदार सै उस टींगरी धोरै बैठी तो, चाल भीतर। मन्ने तेरे बाबू तै दो बात करनी है। आज तो हिसाब करूंगी। के कहवै सै, म्हारे खानदान में या रिवाज कोनी अक पाछे ते छोरियां ने लेके आवे। थारे सै अक दूसरे गेल्या ब्याह कर द्या। एक चीज बताऊं, थारे खानदान में सारे एक नंबर के आदमी, पर तू तो उ खानदान की लागती ए कोना। हाँ, म्हारे खानदान में तो सारे एक नंबर के सै, फिर दो नंबर आके ने, अर मेरे कर्म फोड़ने थे। जब मन्ने बेरा होता ना तू इसी है, तो तन्ने राही में धक्का आता किते कुएं के मां। रहण दे ना, टुक्या के टोटे हो रहे थे, और जब ईब चली जाएंगी ना, तो मर गई। जा। जब ना लागू। अरे जा तू, जब तू चली जा ना, हाँ। तो मेरा घर सुधर जा। अपनी बालकां ने मैं तो खुद पो के खवा दूं, पर तू डग जाई घर मैं मार के मरूंगी, जमा नहीं जाऊं। आधा की हकदार सूं, कदे स्याणा बन रहा हो। देख, मैं बताऊं? हाँ। तू बुढ़ापे में कदे मेरा हाथ ठवाओगी, कदे आज तक तेरा पांच आंगली नहीं लाई, पर जै इब के मेरा दिमाग खिसक गया ना, तो तन्ने राह के फेंक दूंगा। तू हाथ ठाण की बजाय टींगरी ने ठा दे ना, सारी राड़ मिट जाएगी। हाय, ये कहता बस वा टींगरी रड़के सै। कित ले जाऊं ना बेचारी ने मैं? बयान मान हो रही सै, 20 बे कह दिया। और ना मेरी छोरी ने ये उल्टी पट्टी पढ़ाण की कोई जरूरत नहीं सै, ना मार के छाती में टक्कर और दो टूक कर दूंगी। इसा है, तू एक तो अपनी टक्कर ने रोक, भीता में मार जाके। हाँ। और रही बात बालक तीनू मेरे, जो जी करेगा, जुण से बालक ते चाहूंगा, उस ते बात करूंगा और उन्हें सिखाऊंगा। तेरा के जा सै में? अरे मैं न्यू कोनी कहंदी तू बात ना करे, मैं न्यू कहूं सूं, अक इस छोरी ने न्यू ना कहवे, अक तेरी सगी बेबे सै, वा सौतेली सै, सौतेली थी और सौतेली रहेगी। आ जहरीली, जितना ऊपर ते जहर दिखे सै, उतना ही भीतर भरया सै। मन्ने तो जहर ना लागता। तन्ने ना लागता, हाँ। तेरी तो जबान में जहर सै। फिर क्यों बोल रहा मेरे गेल्या? जबान में तू अपनी इसी तीसी कराण आई थी मेरे धोरै, मैं गया था के उड़ै? बाहर बैठ्या कर, अड़ै लुगाइयां की बातां में। ना बेटी, न्यू कोनी करना, ना बेटी, वो छोरा तो अपना बल कर लिया। छोरा खून सै मेरा, पर छोरी का ना बेरा तू कित तै लेके आई सै, सारे कुणबे तै तेरी पैड़ी पड़ रही सै या। अपनी जबान नै लगाम दे, अर खून तो थमने मेरा पी लिया। ए, फिर भी झोटा सी होती जा, तेरा कुछ नहीं घटता, सांडणी। हाँ, तू तो सतमासा होड़ा ना तेरी माँ के, बळे हमने देख देख के। देख क्यूकर लाग रही है चा, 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 चा करण धोरै बैठ के। एक बात बताऊं, मन्नै बहुत बुरे कर्म करे होंगे पाछले जन्म में, जो कलियारी तू आई मेरे घर में। शुक्र मान, मैं आगी, ना तै नुए हांडे, कदे उस भाभी के रोटी खांदा, कदे उस भाभी के रोटी खांदा। अरे वो गुजारा बढ़िया था, वो बढ़िया था इस तै। फिर मैं के पल्ला का बांध रही सूं, ईब खा ले, वा भाभी के किते पाकिस्तान में चली गई। मेरी सासू की, की तरह सारी हाण उल्टी बोले जा है। ना। अरे भाभी बड्डी सै, माँ बरोबर सै मेरी, के मत अपने दिमाग में गोबर भरया सै ना, संभाल ले। फिर मैं न्यू ना कहंदी, अक तू उनका घरां रह जा, मैं न्यू कुछ रोटी खा ले ना उनके धोरै बैठ के। माँ बरगी सै, तो तन्नै माँ जितना लाड कोनी करेंगे वे। करे सै। हाँ, तेरी छोरी करे सै। वे तो छोरी ना पालते। अरे मेरी ऐसी तैसी हुई, या मेरे कर्म फूटे जो तन्नै लिया है मैं। रहण दे ने, तेरा नाम ना चालै था। अर कोई भाभी टूक दे के राजी कोनी। हाँ, मन्नै बेरा सै। तू एक काम करे ना, के? मेरा नाम चाल गया, तन्नै परमात्मा ठा नहीं ले। तेरे तै तो पहले ठाण तै रहा, तन्नै मार के मरूंगी। सत्यानाशी तेरी छाती पे चूड़ी फोड़ के मरूंगी। ए, तू मन्नै खा के मरिए, तू मत मरिए न्यू। हाँ, तू क्या ना मार? हैं? हैं? न्यू करे जाइए, आड़ै बैठी बैठी पड़ी रह, बेड़ा ही जा। तन्नै 20 बै कह राखी सै, अक मेरे गेला माथा ना मारया कर, ना कुआं नुआं मैं न्यू भूल जाऊंगी, अक मेरा आदमी सै। हाँ, मेरे बालकां नै बिगाड़ेगा यो, न्यारे न्यारे पाड़ेगा। मतलब देखी भी अच्छी को लगा वा टिंगरी। मैं पूछूंगी उसने कड़ै आग घोल राखी सै। चल। माँ, मन्नै के कर दिया इब? तू सभी बिघन की जड़ इस घर में। तू जब तक रहेगी ना इस घर में, न्यू दांदा बरसेगा। तू न्यू कर, चाल जा किते काला माथा करके। माँ, कित जाऊं मैं? कित जावे? हैं? तू क्या ना जाओ थी? तू मार के मरेगी तू। हैं? क्या करवा के छोड़ेगी? हैं? क्या कहो तो तेरे बाबू ने बैठी बैठी? अक मन्नै मेरी माँ अच्छी ढाल को रख दी। तन्नै गंडासा मार रखे तू। माँ, मन्नै तो किसे तै किम्मे भी कोनी कही। अच्छा, किम्मे ना कहवे? मैं कहूँ सूं, अगर तू इस घर में रहेगी ना, इब लग न्यू दांदा बरसेगा। आज तेरा पाप काट के रहूंगी, ना रहेगा बांस और ना बजेगी बांसुरी। बहुत दिन हो लिए। चल। अरे क्या कर रही है तू? बावली हो रही है, छोरी की लाग रही धक्के मारने। यो तो मन्नै बहुत पहले कर देना चाहिए था, पर आज नहीं मानूं, इसने घर तै काढ। अरे ओ बेहुदी, अरे लोग के कहेंगे? के कहेंगे? अरे न्यू कहेंगे, सवासण बाण बेटी घर तै बाहर काढ दी, बाप ने दूसरा ब्याह कर दिया, बेटी का ध्यान ना करे। ए, ठीक सै ना, लोगां में भी बेरा पट्टे। अब तू मेरी कितनी कदर करे सै? अरे तेरी सारी कदर करूं, कम से कम मेरी बेटी ने तो मत छेड़े तू। तू इन्हें काढ। बाबू। आ बेटी। थम दोनों लड़ो मत। जब मेरी वजह तै घर में कलेश हो रहा है, तो मैं चली जाऊंगी घर तै। देख, देख के बवंडर चलण लग रही सै। ए ना बेटी, कित जागी तू? छोड़ इसने। देख, सुन, सुन भागवान, सुन। देख, तू मेरी बेटी ने कुछ मत कह। तू जिस तरह चाहोगी ना, मैं उस तरह रहूंगा, और जैसे तू चाहोगी, मैं वो ही काम करूंगा। रहण दे ना गिरगिटे, 1 मिनट में रंग बदल जा तू। ना बदलता रंग। देख, सिर्फ मेरी बेटी ने घर में रहने दे, मैं किते कोई ढंग का रिश्ता देख के ही हाथ पीले कर दूंगा। वो तो कोनी करता तू। मैं करूंगा। इब जो तू चाहोगी ना, वो होगा। बाबू, मेरी वजह तै ना लड़ो, मैं चली जाऊंगी। ए, तू कित जागी? ना बेटी। मेरी नुए छाती फूकेगी। ना, देख, देख सुन, मैं देख तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मेरी बेटी ने कुछ मत कह, और जिस तरह तू हमने चलाओगी ना बाप बेटियां, हम न्यू चाल पड़ेंगे। देख ले, जब टूक खाणे हैं ना, तो इस छोरी की मेर नहीं लेगा, और ना मन्ने न्यू कहोगा कि छोरी की आदर कर। ना, कुछ ना कहूँ मैं। देख ले बेरे, ना कुछ कहोगा तो कोई दिन टूक खा लेगा, और नहीं घर के तेरह टूक कर दूंगी, ईंट ईंट खिंडा दूंगी। सोच लिए। बेटी, एक काम करया कर लाडो। हाँ बाबू। तू इस डाणी के आगे मत बोल्या कर बेटी, डाणी सै या, खा गई सारे कुणबे ने। बाबू, मैं कदे कुछ भी कोनी कहती, जो भी मेरी माँ नू कहे वो काम कर, मैं नू ही करूँ हूँ। कोई बात ना मेरी लाडो, ये बेरा ना कितने दिन के दुख सैं बेटी, बाप बेटा काटांगे, हैं? जा, तू अपना किमे खा पी ले, भीतर चा चू बना के पी ले बेटा, जा। ए परमात्मा। ये रांड तै म्हारा पेंडा। मानसिंह, बात बणेगी नहीं। इन्नै तो म्हारा जीणा हराम कर दिया। इब बात आगी बेटी की, कित भेजूं? रिश्तेदारां तै बताणी पड़ेगी। बात बणै कोन्या, सारा जीवन काट दिया, उन तै कद्दे नहीं बताई थारी भाण नै मेरी गेल के कर रख्या है। पर ये बात नहीं बणेगी, बताणी पड़ेगी। फोन कर दूं के देखां किमे समाधान हो जा तो। अच्छे आदमी सै, के बेरा सुण ले। हेलो। हेलो। राम राम रिश्तेदार। हाँ, रिश्तेदार राम राम। और सब ठीक ठाक है? बस रिश्तेदार, के ठीक सै, जिंदगी नरक हो रही है। के बात, न्यू किस तरह माड़े माड़े बोलो? हाँ, बोलां तो और के करां रिश्तेदार? किमे बात होगी के? अरे थारा सारा परिवार इतना अच्छा है, परमात्मा सबनै दे इसा परिवार, पर थारा एक या भाण मेरी जिंदगी जिस दिन तै आई है उस दिन तै कति नष्ट कर रखी है। बस बस रिश्तेदार, आप माड़ा मन ना करो। के हो गया इसा, के कर दिया मेरी भाण नै? रिश्तेदार, मन्नै तो कदे बताई ए कोन्या। जब मेरी शादी हुई, जब मन्नै खुल के बताई थी, मेरै एक बेटी है, मेरी घरआली मरगी, अर बेटी नै संभाल लेगी, ज्यां ताईं ब्याह करूं। हाँ हाँ रिश्तेदार, ये बात तो सबके स्यामी हुई थी, इसमें तो कोई लुकाई छुपाई कोनी। पर रिश्तेदार, उन्नै तेरी भाण नै मेरी बेटी की जिंदगी नरक कर रखी है। ना रोटी खाण देती, ना पाणी पीण देती, सारी हाण मारै सै। मैं हाथ जोड़ जोड़ के अपणी बेटी नै छुटाऊं धोरे तै। बस बस रिश्तेदार, आप माड़ा मन ना करो और आप न्यू ना रोओ। मैं आऊंगा देखां और मैं आके करूंगा किमे समाधान। के बात सै? कई बै तो न्यू सोचूं हूँ, अक मैं अपणी बेटी नै लेके किते रेल तले कट जा। ना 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 रिश्तेदार, इसी गलती भूल के भी ना करियो। आप डटो, मैं तड़के पहुंचूंगा आप धोरे। रिश्तेदार, जीऊंगा इतने थारा एहसान नहीं भूलूंगा। मेरी जिंदगी बचा लो, मेरी बेटी का जीवन बचा लो। बस बस रिश्तेदार, आप या रात रात ले काट द्यो, मैं तड़के उठदे आ ल्यूंगा आप धोरे। ठीक सै रिश्तेदार, राम राम। राम राम रिश्तेदार। सुणेगा परमात्मा। हे परमात्मा, इसी बेटी का बाप किसे नै मत बणाइए, जिसकी बेटी के मुंह में टूक अर हाथ में पाणी रहता हो सारी हाण। के बात होगी बेटा? बाबू, रोशनी नै ना उनके घर में बिघन कर राख्या है, सारा कुणबा दुखी कर राख्या है। रिश्तेदार का फोन आ रहा था, रोवै था फोन पर मेरे आगे। अरे भाई, पहले तो इसी ना थी रोशनी, इब के बड़ गया उसमें? या ए तो मैं सोच रहा हूँ, अक पहले तो हमने कोई सा जिक्र ना सुण्या इसका, इब अचानक तै के हो गया उसके, के कर राख्या उसने घर में? भाई न्यू करिए, तड़के जाइए तू, त्योहार भी लोवै आ गया, मिल भी आइए और सारा मसला बूझ के आइए, के बात सै। हाँ बाबू, न्यू ही करूँगा। इब तो वार हो रही सै, अर तड़की उठदे जाऊँगा अर जाके देखूँगा के मामला है। भाई, रिश्तेदार रोवै था तो किमे बड़ा ए मामला सै। तड़की जाइए अर जाके देखिए कुणसे की गलती सै, अर जुणसे की गलती पावै तो समझा दिए, अर जै समझाई ना मान्नै तो धमका भी दिए। हाँ बाबू, वो तो जाए बेरा पाटेगा के बात सै, फेर देखूँगा के करणा है। ठीक सै तो भाई। सवेरे जाऊँगा बाबू, उठदे। ठीक सै। टेंशन हो रही है मेरै तो। आजा बेटी। बाबू, आज रक्षाबंधन है, अर मन्नै मेरे भाई की कमी बहुत घणी महसूस हो रही है। जब मेरा खुद का सगा भाई होंदा तो मन्नै या कमी महसूस ना होवे। ए बावली बेटी, ये तेरे पे भी तेरी माँ के दिमाग का असर हो गया। ए न्यू बता, जनक तेरा सगा भाई नहीं है, हैं? ये वो कितना लाड करे है तेरा, तेरी छोटी छोटी ख्वाहिश का ध्यान राखे। ए बावली, इतने सोची क्यूकर या बात? बाबू, मेरे सोचे तै के हुआ है? माँ तो मन्नै उन तै बात भी कोनी करण देंदी। ए बेटी, ए उका दिमाग बुढ़ापे में खिसक रह्या सै, सठियारी सै वा। तू उकी घणी टेंशन मत लिया कर बेटा। अच्छा न्यू बता, जनक तन्नै कितना लाड करे है, हैं? करे है बाबू। उन्नै कदे कही है तू सौतेली है? ना बाबू। फिर तू क्यों कहे बेटी? हैं? फिर के करूं, माँ मन्नै एहसास दिलाती रहवे है कि तू सौतेली है, सौतेली है, सौतेली है। ए फूक उसनै, उन्नै तो बेटी आई है जब तै पाड़ तवाड़े राखे ही घर में। एक तो तू रो मत, हैं बेटी? Our new करे, चाल, भाई धोरै चालांगे, जनक धोरै, उकै राखी बांधिए, चाल। बाबू, कदे मेरी माँ फेर छो में आवे। ए बावली बेटी, मैं मानू हूँ वा सारी हाण लड़े जा है, भड़ोकड़ी सै। पर बेटी, आज तो राखी का त्योहार सै, भाण भाई का यो त्योहार एक साल में आवे है, के आज भी लड़ेगी, हैं? अर हम तो बोलां ही कोन्या, जनक नै बुला लेंगे बाहर। बेटा, आ जा बाहर, अर मेरी बेटी बांध देगी राखी। चाल, आजा, आपां चालां दोनों भीतर। चाल बेटी। ये छोरी एक ढाल छल्ला पहर रहा, देख। माँ, तू बोल दे ना, फिर मन्नै जाणा है बाहर। हाँ, बाहर जाण की लाग रही सै। आज तो राखी का त्योहार सै, सारा दिन घरां रहो। फिर माँ, सुबह पहले नहा धो लिया बंधवाण खातर। हाँ, वा भी तैयारी कर दी होगी अपनी। मुस्कान ए, ए मुस्कान ए। हाँ माँ। ए आजा तावली सी, बांध दे राखी, फिर यो बेरा कोनी कड़ै जागा सिंगर के नै। आई। मैं तो राखी बंधवाण खातर सिंग रहा हूँ माँ। ना, के बेरा करा तो इस तरह है। क्यों पापा करे है, आराम तै बंधवा ले। ल्या तो बांध दे जल्दी ही। एक दिन भी आराम तै कोनी, 2 मिनट शांति तै। पकड़ ले इसनै। देख के सोहनी राखी ल्याई मेरी बेटी। माँ, राखी तो सुथरी है, पर यो तो दो धेला को कोन्या। मेरे कने पिटेगी आज तू? अच्छो, तू पिटेगो। देख ले माँ, इब तू खुद ही। अरे बेटा, आज तो त्योहार सै, ना लड़ो भाण भाई। कर दे बेटी, टीका कर दे। बंधवा ली पूंछी, इब दे दे बेबे नै किमे। माँ, मेरे धोरै के सै पीसा? वो तो मन्नै बेरा ही था कि मेरा राख्या भी करे। तू दे दे ना माँ तू। हाँ, मैं तो राखूं ही सूं। जमा नंगड़ होया हांडे जागा। ले। ले, हो गया ना सून, ले वापस दे दे। अच्छा, तू घणो स्याणो है के किमे? माँ, 500 रुपये और दे देना। और के करेगा? वो जीजी मधु भी बांधेगी ना राखी। के कही? हाँ माँ, जब भी तो इसनै पहले उसकी याद आवे और पाछे मेरी याद आवे है। अच्छा, मैं रुपये दूंगी और फिर उस पर राखी बंधवाऊंगा। पूरा सुन, कान खोल के, हड्डियां तोड़ दूंगी जिस पर राखी बंधवाई है तो। पीसे तो देने की दूर की बात सै, जब राखी बांध दी उसने तो कै वा रहेगी और कै मैं रहूंगी, सोच लिए। माँ, वा भी तो भाण है, बांध देगी तो के हो जाएगा? भाण सै ना वा, उसका भाई कोनी, तू इसका भाई सै सिर्फ। माँ। चुप! बोलै बहुत सै। बाहर के ले अपने, इतने मैं हलवा बनाऊं सूं। ठीक सै माँ। अर के कहूँ सूं, कदे जाके ओट में ले बेबे बांध दे राखी, तोड़ दूंगी राखी बांधण आला ते। बताई दिए तेरे ते। चल बेटा, बैठ जा लाडो। अरे जनक। हाँ बाबू। उरे नै बेटा। आया। हाँ बाबू। बैठ जा बेटा। अरे, आज रक्षाबंधन है, तन्नै बेबे धोरै राखी ना बंधवाई? ना बाबू। क्यों? अरे ओ बावले बेटा, उरे नै देख, इंगा इंगा नै के देखे सै? आज का जो त्योहार है ना बेटा, यो भाण भाई का त्योहार सै। अर या राखी, यो एक मामूली धागा कोन्या बेटा, यो रक्षा सूत्र कह्या करें इन्नै। भाण जब भाई की कलाई कै बांधे, तै एक वचन मांग्या करै कि भाई, जब मेरे पे कोई मुसीबत आवै, तो तू मेरी रक्षा करिए। तो बेटा, कदे भी इस त्योहार नै कोशिश करिए कि हर हाल में अपनी भाणा के धोरै पहुंचे। बांध दे बेटी भाई के। बांध दे, बांध दे। अरे, के बात होगी? तू जनक हाथ नै क्यों पाछे नै खींचे है? कर बेटा आगे नै। अरे सुणी कोन्या तन्नै, आगे नै कर हाथ। बांध बेटी। छोरी। अरे तू फेर आ गया भाई लक्षण करने। न्यू कहा था ना मेरे बीच में ना बोलिए। क्या खातर बांधी थी राखी? तन्नै न्यू बेरा सै ना, अक यो तेरा भाई कोनी, सौतेला है। हाय रोशनी। भाई। ये तेरा कुण सा रूप सै यो? तन्नै तो बेबे जुल्म कर दिए। यो इतना पवित्र त्योहार अर इसकी थाली कै तू ठोकर मारण लाग रही सै। रिश्तेदार नै मेरे तै बताई तो थी, पर मेरा विश्वास थोड़ा घाटे होया। मखा इसा काम तो नहीं कर सकती रोशनी। अर तू रक्षाबंधन के इस पवित्र त्योहार के दिन एक भाण नै भाई कै राखी बांधण तै रोकै सै। तू छोटी सी थी जब मेरे बाबू नै गोद ली थी, तेरे ताईं कदे एहसास होण दिया कि मैं तेरा सग्या भाई कोन्या? आए, ये हरेक रक्षाबंधन पै तेरे धोरै मैं ठेठ पहुंच्या, चाहे मैं कित्ता हो, कितना ही जरूरी काम हो, पहुंच्या कि ना पहुंच्या? रिश्तेदार, हम तो थारी अच्छाई के आगे दब रहे थे। तेरा पूरा परिवार इतना अच्छा था कि इसकी शिकायत करण ताईं मेरी जीभ नहीं पलटै थी। जब कती पाणी सर पै के जा लिया, मेरी बेटी के धक्के मार दिए, जब मन्नै थारे धोरै फोन करया, अक म्हारी गैल या दशा कर राखी है, म्हारी जिंदगी तबाह कर राखी है थारी भाण नै। रिश्तेदार, मन्नै माफ कर दियो, मैं आज बहुत शर्मिंदा हूँ। तू माफी क्यों मांगे है रिश्तेदार? थारी के गलती है? कोई गलती नहीं थारी। हाय रोशनी, मैं आज इतना शर्मिंदा हूँ तेरे कारण कि रिश्तेदार के स्यामी नजर उठाण की भी हिम्मत ना हो रही। अर मन्नै इसी भाण पै बहुत शर्म महसूस हो रही है। मन्नै ना चाहिए इसी भाण, ना चाहिए। भाई, रिश्तेदार, एक मिनट। तू मेरी बेटी तै दुखी थी ना? मैं अपनी बेटी नै लेके अर आज लिकड़ जांगा घर तै। चल बेटी। बापू। चल रिश्तेदार। मन्नै भी ना रहना इस घर में, मैं भी थारे गेल्या चालूंगा। चल बेटा। ना भाई, कोई ना जा, मेरी गलती होगी, तम सारे मन्नै माफ कर दो भाई। मन्नै ना बेरा था कि बिना भाइयां की भाण कितना क दुख हो। मन्नै आज न्यू महसूस होई कि मैं खुद एक अनाथ थी। भाई, मन्नै माफ कर। अरे के माफ कर दे तन्नै, तेरा भी तो परिवार था। अरे ये देख, इननै ना कदे तेरे तै भाई की कमी महसूस होण दी, ना बाप की कमी महसूस होण दी। अरे तू तो इनकी कुछ लागे भी ना थी, अनाथ थी तू। अरे या तो मेरा अपना खून थी, तन्नै ये भाण भाई नहीं इकट्ठे बैठण दिए। एक काम कर, तेरे इन आंसुआं का कोई मोल नहीं सै। तू सै गिरगिट, जब रंग बदल जागी। चलो रिश्तेदार। ना, माफ कर बेटी, तू भी माफ कर दे। ना माँ। बेटी, अपनी माँ नै माफ कर। खड़ी हो, रो ना। बेटी, आज तै पाछै कदे माँ की कमी महसूस ना होण दे अपनी बेटी नै। कालजे कै ला के रखूंगी बेटी, माफ कर दे। बस इबे तन्नै अपनी गलती का एहसास हो गया। इबे एक काम करो, आप अपने भाइयां कै राखी बांध दो।